एल्सा और अमलेश बहुत टैलेंटेड कलाकार हैं, बहुत बहुत मोर फेवरेट कलाकार हैं दोनों। और दोनों के जोड़ी बहुत दिन बाद देखे मिलत हे पब्लिक ला, तो एकर पूरा उत्साह है पब्लिक में, मोला पूरा विश्वास। और वैसे भी छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में अभी सब एक से एक पिक्चर आत हे। अभी कुछ दिन पहले सुकवा आए रहिसे, बहुत अच्छा गइस पिक्चर, सुकवा भी बहुत अच्छा रहिसे। ओकर बाद डोली लेके आजा आइस, वो पिक्चर बहुत अच्छा जात हे। मोला पूरा विश्वास है कि वो पिक्चर बहुत अच्छा जाही। सर, छइयां भुइयां 3 से जुड़े अपडेट का देना चाहू अभी? छइयां भुइयां 3 16 मई के आही। वो तो डेट अनाउंस हमन कर दे रहे हो, लेकिन अभी का कुछ ओकर पूरा पूरा शूटिंग कंप्लीट हो गए। जी, जी। पूरा शूटिंग कंप्लीट हो गए, अब ओकर तारीख घलो फिक्स हो गए। जैसे पिछले बार हमन गाना सुने रहे हन, टूरी आइसक्रीम खा के रिक्रिएट कर रहे हो, ये बार कौन से गाना रिक्रिएट करत हो? ये बार देखो, अब का नवा चीज बताऊं बाद में। हाँ जी, जी सर, तो बिल्कुल हमारे साथ बने रहो। और सर, जो बारिश वाला सीन आप मन फिल्माए हो, ओकर बारे में का बताना चाहू? कि थोड़ा सा मेहनत ओमा लगथे हो, एमा आप मन ओमा फिर से कंटिन्यू करे हो, गाना में भी दिखा हो, पिकनिक वाला जो सीन है ओमा। हाँ, नहीं, बारिश की गाना है, ओरिजिनल है वो सब पूरा। वो हिसाब से शूटिंग के समय पानी गिरी से तो अमलेश के रोल एकदम परफेक्ट है। तो आप मन कब सोचे रहे हो कि जैसे ले शुरू के मैं कहानी दोनों की जोड़ी आ रहिसे, तो वहाँ से जोड़ी है, ऑडियंस मन के बीच एकदम क्रैक कर गई? हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। वही जोड़ी है दोनों के। हाँ। और ओकर पब्लिक भी पसंद करे रहिसे, इंतजार रहिसे कि अमलेश और एल्सा की जोड़ी एक बार फिर आए तो भी फिर टप्पर बने हो। तो आप मन के जो बहुत सारे एमा सीन है, हमन देखेन कि एकदम ना लंबा लंबा डायलॉग है, जो कि ना एकदम फास्ट बोलथे। अधिकतर का होथे, डबिंग के टाइम ना फास्ट डायलॉग है, दिक्कत करथे। हाँ। तो आप वो चीज ला कैसे हैंडल करे हो? नहीं, करे हैं, एडिटिंग के हिसाब से सेट करे हैं। और ऑन शूटिंग लोकेशन में आप ताबिर भी एकदम जोरदार तरीका से खेला है, बहुत अच्छा, ओकर अंदर प्रतिभा हवय और फिल्म के शौकीन आदमी है, कलाकार है, तो पहली बार करिस, लेकिन बहुत अच्छा करिस पहली बार। मतलब वो पहली से ओला सोचे रहे हो कि ये कैरेक्टर पर लग रहा है? बिल्कुल, बिल्कुल। वो मतलब कैरेक्टर बनिस ना, तो ताबिर भाई एकदम फिट बैठिस ओमा। लेकिन जो स्टार्टिंग है, पहला गाना अपन बहुत रखे हो सोच समझ के, कारण कि ऑडियंस जो है गाना ला एक हिस्से गाना मन है, तो बहुत सारा गाना जो है आप मन एमा रखे हो, तो ऑडियंस ला का बताना चाहू? नहीं, गाना से स्टोरी स्क्रीन पे फास्ट रहथे ना, तो गाना के साथ कनेक्टिविटी बने रहथे और मजा आथे। और जो फिल्म के पहला गाना है कि आलू गुंडा खा ले, हाँ। मितान, ऐसे टाइप के कुछ है, हाँ, अच्छा तो वो गाना। आप सिचुएशन वाइज ओला क्रिएट करे? हाँ, सिचुएशन के हिसाब से हो। तो आप कुछ स्पेशल मोमेंट अगर शूटिंग के कुछ बताना चाहो? स्पेशल मोमेंट ये है कि सबसे अच्छा लगिस कि जे बारिश वाला जो गाना है, मन में समा गे संगी मोर, उस समय बारिश के कोई प्लान नहीं रहिसे, अचानक 2 दिन पानी गिरिसे और हमन पूरा गिरत पानी की शूटिंग करे, वो गाना बहुत प्यारा बने। जी, जी सर, बात करके बहुत अच्छा लगत हे। वो आशा करते हैं कि आपके पिक्चर इसने लगातार कंटिन्यूअस चलत हे। टीना टप्पर, हाँ। टीना टप्पर और आलू गुंडा। आलू गुंडा। हाँ, आप ला कौन से कैरेक्टर एकदम मजेदार लगे? मोला टीना भी अच्छा लगिस, मोला टप्पर भी अच्छा लगिस। और आलू गुंडा? हाँ, आलू गुंडा के तो स्वाद ही गजब रहिस। हाँ। मतलब मैं आज पहली बार पता चलिस कि अमलेश इतना अच्छा आलू गुंडा बनाथे। तो मुंह में पानी है इसके नहीं? अरे यार, भूख लग गई भाई, नाश्ता करके नहीं आ रहे हों। तो अब अमलेश है यहाँ, आलू गुंडा बड़ खिला है। हाँ, गुंडा सेट में आप ला खिलाए रहिस कि नहीं? गुइया के सेट में तो हमन बहुत गुत्थम गुत्था खेले हन और खाए हन, लेकिन यहाँ अमलेश बहुत कमाल के काम करे हैं। अमलेश के एक्टिंग, एल्सा के कमाल, खूबसूरत दिखे एल्सा, जी, जी। नितेश के काम और ताबिर भाई के काम और जम्मो कलाकार मन, अपन पप्पू भैया और जम्मो कलाकार मन कमाल के काम करे हैं। और मोला सबसे ज्यादा अच्छा लगिस कि प्रणव भैया के निर्देशन, जो डायरेक्शन करे हैं, कमाल करे हैं प्रणव भैया है। और एकदम सिंपल पिक्चर लगा है, जहाँ दिमाग नहीं लगाना है, सीधा आओ, पहला सीन से लेकर आखिरी सीन तक एंजॉय करो, घर जाओ। कौन से गाना आपके एकदम मजेदार लगिस आप ला? गाना सब अच्छा है। मया के चिन्हारी मोला बहुत अच्छा लगिस। प्यारा है और कनेक्ट करे दर्शक। हाँ, कनेक्ट करत हे वो। वहाँ तो मैं पक्का बोलत हूँ कि छत्तीसगढ़ में जब ये गाना आही मया के चिन्हारी, पब्लिक मन नाचही टाकीज में। तो क्रांति भैया, आपके जो व्लॉग चैनल भी अभी हमन देखत हन, कंटिन्यू छइयां भुइयां 3 से आप शुरू करे हो, क्रांतिकारी व्लॉग। हाँ, क्रांतिकारी। तो का कुछ बोलना चाहो हमारे ऑडियंस ला? भाई के ब्लॉग ला सपोर्ट करो, भाई के चैनल ला सपोर्ट करो, सब्सक्राइब करो, लाइक करो, फॉलो करो। और मैं तो मस्ती मजाक में चालू कर ले रहे हूँ, आप मन ला पसंद आथे तो बनात हों। बहुत प्यार मिलत हे। हाँ, पब्लिक मन बहुत देखत हे तो बनात हों क्रांतिकारी ब्लॉग ला। और जैसे पसंद करत रहू तो बनात रहूँ, पसंद करना बंद कर दूँ, बनाना बंद कर दूँ। नहीं, बिल्कुल पसंद करो, आप कंटिन्यूअस करो, कार की छॉलीवुड से जुड़े अपडेट हमन ला आपके चैनल के माध्यम से मिलथे। हाँ, बिल्कुल। मोरो चैनल के माध्यम से कुछ कुछ मिलथे। बिल्कुल, भाई के चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करो संगवारी हो, और देखो लगातार ये अपडेट देत रहथे। धन्यवाद सर, आपसे बातचीत करके बहुत अच्छा लगिस हे और आगे भी आपके पिक्चर के हमन अपडेट देते रहिबो। Thank you भाई, thank you.